जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। संगवारी हो, बुआ मन घर आ गए हैं और सब कोई सोए हे, कोई नहीं उठे हे। और मैं सीधा सब तरफ घूम के आ गए हूँ। अब बुआ सोए अपन रूम में और बाबू और गीतू मन सोए संगवारी हो, है ना। छोटू सोए, छोटू बस जगत हे, मोबाइल चलात हे, टीवी देखत हे और कोई नहीं उठे, सब सोए हे। तो मैं आ गई हूँ किचन में पानी पिए बर और मरावी जी बर पानी लेगे बर। तो चलो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो, है ना। संगवारी हो, देखो, हमर यहाँ मेहमान आए हैं और मैं खुद पानी लेके जावत हूँ मोर बर और मोर पति बर, और बाकी सब झन सोए हे। ये लीजिए पानी। देखो, हमन खुद मेहमान आए हैं और मैं खुद अपन काम ला करत हूँ। और देखो जी, उठो, हमर आगे तो सोए ही लेटे ही, मैं पी लेवत हूँ पानी, है ना। कोई उठे नहीं अभी तक ले। लगत संगवारी हो। रोटी नहीं दी, हम दोनों को नहीं दिखत हे। लगत हे हम दोनों को तो पारा गई खेले ला, मतलब बड़े मन है ना। टाइम हो गई 2। हम बस के बजे आएंगे, 10-15 मिनट कम इस तरह है ना, लगभग 10-15 मिनट पर हम आए और फिर पानी सब तरफ घूम के सब करवाते हैं। हमारे खुद के पानी, खुद पानी पीते हैं। चलो ना जी, चलो। कैसे? तो यहाँ दूर दूर से कोई दिखत नहीं ना, लइका ना पिचका ना सियान, काबर कि सब सोए हे। और दू झन हाथी मन खेले गे हे। हमन आएन तो दरवाजा खुल्ला रहिसे, तो किसे खटखटवाने वाले, ऐसे थोड़ा धक्का देहूँ तब खुल गिसे, है ना, दरवाजा। हाँ, तब मैं बुआ मन घर आ गए हूँ और आप मन ला मिलाहा मैं ह बापू करा संगवारी हो, सो के उठी तब, है ना। चलो संगवारी हो, अपन बाद में मिलबो, बहुत टाइम के बाद ये लइका पार्टी मनात हे, खेल खाल के देखो। और एला का कहथे? Egg roll. Egg roll, cream वाला एग रोल हे संगवारी हो, देख लो आप मन भी। शायद आप मन गाँव म होही तेमन तो जरूर खाए पाहा एला। ये अच्छा लगथे, अंदर म क्रीम हे। और फिर अन्नपूर्णा, निधि, अच्छी बर हे भावना। अब हमन देखत हन शादी के वीडियो। संगवारी हो, फाइनली लइका मन आ चुके हे। कोई तो हे जो मैं बैठे हूँ मैं, अब बाकी सब कोई सोए हे और मैं खात हूँ एला एग रोल और देखत हूँ वीडियो। तो चलो संगवारी हो, कौन है रे? हेलो। संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे। बहुत साल बाद खात हन। संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे, बहुत साल बाद खात हन हमन। चलो संगवारी हो, बाद में मिलबो हमन। हैं? का तू? कैसे झूठ बोली गीतू? यो, ओकर बाद उठ गे हे गीतू। गीतू उठ गे हे। चल, हाय कर बेटा सबको। मत कर। हाय। अब बाबू सोए हे, मम्मी सोई हे। संगवारी हो, देखो, ये तीनों झिन के अलावा अउ एक निधि, भावना अउ अन्नपूर्णा के अलावा एक चौथा आदमी हे, जो ये सो के उठे, वो मन खेल गई संगवारी हो, सो के उठे ना बेटा, बाबू सोया हे ना? त संगवारी हो, धीरे धीरे सब कोई उठी, त चलो संगवारी हो, बाद में मिलबो। देखो, बाबू उठ चुके हे। ए बाबू, तू को नहीं दिखाएंगे। बाबू, देखो संगवारी हो, गीतू के बाद उसका भाई उठ चुका है, उसकी मम्मी उठ चुकी है बर्तन वर्तन साफ करने के लिए। और यहाँ पास बैठी है अन्नपूर्णा। चलो जय जोहार बोलो, बहुत दिन हो गया। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार। संगवारी हो, बाबू को देखो, इधर बैठी है निधि ठूसते हुए। और इधर है गीतू बोल रही, संगवारी हो बोल रही, देखा, ए दे, इधर गीतू। संगवारी हो, और कति नहीं देखा, लास्ट में देखाथस कि नहीं बात करो के भागिस। अब फिर से आ रही है गीतू को देखो। ए देखो, गीतू अच्छी है, देखो। गीतू गंदी है, देखो। नहीं, गीतू बहुत अच्छी लड़की है। गीतू बहुत गंदी। हाँ, ऐसे बात। हाँ, मत कर, मत कर। तू मुंह बंद कर तो। देखो संगवारी हो, ना खाई खा। सुन ना, देखो संगवारी हो, गीतू बैठी है। देख ना दीदी। ये बाबू का नहीं, ये नहीं, गीतू का, ये इसका छोटा भाई है, जो भी अभी टीवी देख, शादी का वीडियो देखने में व्यस्त है। चो ना, लल्ला रे, बाबू रे। कृष्णा। कृष्णा। कान्हा, कृष्णा। पुंजी। पुंजी, पुंजी, पुंजी है ना? लेना होती थी, खाना होती। होती थी, खाना होती ना, अच्छा थी। पुंजी बाबू, पुंजी। बाबू एकदम टक टक देखत हे, इसने देखथे का है? एकदम एक टक पलक। बाबू रे, ए सना। सना। ए। होती रे। ए, अभी देखा बिजी है, तो मिलते हैं बाद में, चला बाय बाय। देखो संगवारी, उबे नइ के पात, एकर दीदी, बड़े दीदी, कई दिन से दीदी है ना बाबू, अभी देखी संगवारी हो बाबू, देखो। जय जोहार संगवारी हो के बाबू, जय जोहार। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो मेरी मौसी के चैनल को, जल्दी सब्सक्राइब करो और बेल आइकन घंटी को बजा दो, कह देना बाबू। तो चलो संगवारी हो, बाद में मिलबो अब, है ना बाबू? बाबू। ए ले। अब देखिए, ए ले। बाबू, चल घूमो जा बच्चा। घूमो जाबे, घूमो जाबे। पुंजी। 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 बाबू, किसके पास पवाए है बाबू? हैं? एकदम चुप है अभी। गीतू का कर रही है रे? गीतू तो केवल और केवल मोबाइल में है बस। ए गीतू, बाबू को लेके जाएंगे हम लोग। अरे हम बाबू लेके जाबो। बाबू, नाश्ता करो बाबू। देखो संगवारी हो, नाश्ता आ गे हमर बर। अरे दे बाबू ह, देखत हे, आ? नाश्ता। हाँ बाबू। चाय बना बाबू, चाय। चाय दे हमला। एकदम देखत बाबू ह। मोबाइल देखत हे। दो ना। ए दे, सब कोई बर नाश्ता आ गे। काय? ए दादा, बाबू देखत हे, बाबू के वीडियो बना ले भाई। संगवारी हो, बाबू बार बार देखत हे, मैं वीडियो बनात हे तो देखो। जा प्याज सब कोई बर लेके आबे, प्याज छोटे छोटे काट काट के। देखा संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हे, हमन करत हन नाश्ता। अब बाबू ह देखत हे एकदम, ना बाबू, बड़े बाढ़ही तो यूट्यूब में खोजही अपन वीडियो। ना बाबू, हैं बाबू? और सदमे में। ये सब का बनाथे, दिन भर वीडियो बना। एक दो जी। बाबू। ए, कहाँ पवा हे, कहाँ जाबे बाबू? खा के ना घुमा। वाह, छोटी लाथे सबके लिए पानी। प्याज जल्दी लेके आ छोटी, सबको बर प्याज लेके आ। देखो बाबू ला ओकर दीदी ह धरे हे, टन टन। और इसकी छोटी दीदी और वो है बड़ी दीदी। बाबू, ए देखो, नाम तेरा। संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर बताहा। और संगवारी हो, जेन फर्स्ट बार वीडियो देखे, तेन सब्सक्राइब करे झन भुलाहा, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। बाबू, चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, तो चलो संगवारी हो, टाटा, बाय बाय।